बैठा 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 की कपड़िया फाड़ जे हाला गुले ना भइलू हमार समानवा चुपचाप पहले बैठो सब तू अपने से कर लेबो कि सरपंच साहब करिए पहले बताओ ई सरपंच साहब करिए सामने कुर्सी जे हाला गुले ना होला हां हमर दियाई हां ई बताइए सब कि कहां माल गुल बा कहां के लइकी रे सब बताइए चली रोरा हम छोड़ तनी हम रोरा हाला मत करता एक इशारा में बता दियो तो तुरंत ना हम चुप बनी ऐसे रो फिर दी मैं सीधा साफ सुथरा से बताइबो कि कुछ चाहत लाल बाबू हां काम का भाई काय पंचती अरे भाई बियाह करवेला ना हमारा के ई कहिया निको जाना तोर हड़बड़ी बियाह हो गइल बा ई कहिया माल लुटवा देलन हमार अरे के पे बियाह कर रही 2-3 दिन होता का होता अरे मर्द तू अभी कोई लानु फिर कहे क्या बिना चल हां हमारे के भाई आई जा भाई आई जा निकला अच्छा बैठो भाई कह दो बैठो हमार कुछ तो बैठो ई बा अब हो जाओ बाबा कोइन कर कुछ ना भइल स्वागत के हवाला दे के पानी पिया के निशाला दवाई माल अंगूठी देखले रहनु पहनत रही अरे साचो घाट में मारो केस बाबू हां बीपी बढ़ाता चेहरा देख के पता चला साच बोलत हां बीपी भाई हमनी खनी जब पेनी होन लड़ाई भई रे धन कहता फुसला के हम बाबा से कमरे बिया कर नहीं सरपंच साहब हम कुछ नहीं की जाने बनी का तो कि ले तड़ा दक्षिणा सेट कर तड़ा जने मन तोने के बिया है नहीं बाबा हमार तो वे काम है बाबा के बियाह करावे के ई पहिल के बेर झुरा देलन हमरा के बहुत तेज बाबा बड़ा बहुत तेज बाबा अच्छा रह ई बताइए रह बताई कहां के रहे छोकड़ी ए सरपंच साहब हम ठीके कहत नहीं जाना तो नहीं की तू सब जाना तारा तू झूठ बोला तारा जल्दी बताओ सरपंच साहब ना तो देख लही पहले हां बबुआ ते सकर भाई तो बुझा बोल जल्दी सच सच बताओ सब हां ते बता जानते सरपंच कैसे हो कलम महाराज अरे लुटा कोई नहीं हो भाई मैं संपत्ति रोला से जा जानना बची ठीक बनू सब सब तारा बताओ बाप रे ए पूरा एरिया में मालूम बनू कि सरपंच के दबदबा कितना बा हां सरपंच साहब हम नहीं की जानते अच्छा तो बाबा अच्छा से होई उसे जानना बची जल्दी बताओ जल्दी जल्दी कहे चलाई बोलो वही ना सरपंच साहब हम छतरी डाल के खोल देता अरे भाई रे तारा से हम उगलवाई कही हो हैं हम नहीं की को जान करबो ना टंकी जवा दुआर पाके बड़ी का हैं तारे के शांति से पैसा होतिन तो बुझाते कि सरपंच छोड़ देलबा अपन रुतबा आ रंग देखे तनी टांग कोन पट्टी करे के बताओ दिन के समय दिया सरपंच खाली बोली कर मार के कबे से समझावत नहीं नो कि बताओ 2-3 दिन में पता कर सरपंच बोली ना रहुआ काहे चुप बनी रोक रोक 2-3 दिन माने सही से बताओ 2-3 दिन में हो जी नो 2-3 दिन में हो जाए हैं हां 2-3 दिन में हो जाए आना तो जान लिए ना 2-3 दिन में भाई हम उठावनी ना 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 2-3 कि दिन पूरा मठिया छोड़ा दे ना 2-3 दिन में हम जुगाड़ कर दे पता कर के बता दे चल जल्दी जाके पता कर यार हम सब मठिए चलावल छोड़ा दे अरे चोर हो कुर्सी लेके भागता है दादा चोर हमन तो हम समझानु दे मिनके के बढ़िया से सरपंच साहब हमार अच्छा जाए दो बैठ धन जाला तो धर्मो जाला तनी सबूरो कर अरे सबूर का करी अब हाथ ना सब चल गई हमारा एक चीज के खीस बा बियाह के तो मिठाई न खियोलो चलो हम पंची तार करत नहीं ऐसे हड़बड़ी में कॉल चलो ठीक बा 2-3 दिन में तार दी खोजी सब ठीक हो चलो चलो सरपंच साहब बिया गेल बड़ानु जा तनी हमारा पास बा हो गोइल ठीक बा हम जा तनी तनी एक जगह हमारे एक जगह पंची बा दिवा तुमनु हां एकदम पक्का अरे रे मिठाई खिया मिल जाए ठीक बा ठीक चलो चला के चलो अरे बाप रे बाप बड़ा डेंजर सरपंच साहब बन रे दादा बुझाता कि आज करेजा बच गई ना तो आज पूरा गोली के मैगजीन ही में खाली हो जाए अरे बाप हमारा ऐसा माल ना चाहिए प्राण रही तो ढेर ऐसा माल कमाई हेलो अरे कहाँ बड़ुए दादा जल्दी आओ हमार जान गोई ले घर मेरे भाई अरे जल्दी आओ दादा आप ये कड़वा केस फौजदारी कर देले बा सरपंच साहब भी मामला चल गइल बा ई बड़ा डेंजर सरपंच समाज इनका फसिला से निमन जाने के घर उजड़ गइल बड़ुए निमन लोग सुधर गइल बड़ुए बा दोसर सरपंच रही तो मैंने जो करती रहे दादा ई जमीरा के सरपंच हो जान मार दी हो नहीं जब कॉम्प्रोमाइज नहीं जल्दी जाओ ऐसा माल ढेर कमाई
अरे बाबा सुनी तो पहले अब का कर जाई। अरे जल्दी आओ दादा माल वापस करो न तो सरपंच जान ना छोड़ी अरे दादा मठिया सब चल जाई 14 बीघा के मठिया। टेंशन मत ली हम आवाज नहीं आवा। हाँ जल्दी आओ सुनो ना दूसर जगह फिर फसाई मुला माल कमाल जी में कि एक और माल पिए कड़वा के दे दे दादा। अरे दादा का कोई बड़ी ठीक बा आवा तनी ठीक बा। बड़ी पिए कड़वा के चौफ हुए मैं नेता मंत्री एमपी एमएलए विधायक कुल ही एकरा भी संपर्क में बाड़ा। जल्दी आ जा जल्दी एकदम आ जा कल एकदम सरपंच साहब बोलैले बाड़ा। ठीक आवा तनी। हां हां हाँ हेलो सुनिए ना बाबा जी। हेलो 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 अरे बाबा जी हम बोले तनी। अरे जल्दी आओ दादा कहाँ बोला तरू। अरे बाबा जी हाँ तो बात सुनी पहले रवा जैसन बोला तानी हमें इतना डर लगा था कुछ कहे खाती ना ये चाहती कि जब 4 बीता का आदमी इतना बदमाश हो सकेला तो पता हो जब हम सामने आए तो हमारे साथ का करी कुल जाना था। हाँ अरे तो मालवा कहाँ बा बताओ ना। अरे माल बरामद हो जी तो हमरो जान बच जाई। सुनी हम बतावत नहीं ठीक बा ना ऐसे हम बिहार से बाहर बनी ठीक बा रह गेल बात रहो माल हम नदी किनारा ना मिट्टी खोन के गाड़ दिल में वहाँ पर तुलसी के पेड़ लगा हुआ पता बना रहा। अच्छा हाँ हाँ तो वहाँ से जाके उखाड़ के दे दी बाकी हम अब कान पकड़ा तनी हम अब कहियो ना पहले बता देते नहीं ये सब के चक्कर में रहा मत रही ना तो रवा किडनी एकदम सब निकाल के बेच दी ठीक बा ना बाबा। ठीक बा पहले होई माल दादा दिवा। हाँ ठीक बा बाकी ऐसे के चक्कर में मत पड़म ठीक बा ना। हाँ हाँ ठीक बाप रे बा बाप, ठीक बा रखा तनी ठीक बा। आई हो दादा प्रणाम सरपंच साहब कहाँ गई नहीं। अरे हो जी रुकी बुलाओ तनी। तुम बुलाई सरपंच साहब के सरपंच साहब का हो कैसे आई नहीं है। वही नहीं माल बरामद चलो, हुई चलो, बोलिए बताइए, देखिए चलो। सरपंच साहब से कह के जान हमार बचावा दी। अरे काई भोरे भोरे आके तंग को तरस यार। प्रणाम सरपंच साहब। बैठ यार नहाई धोए तो लोग दूसरा आई। बड़ा लोग बैठी कह सरपंच साहब उ आइल हिया ना फोन से बतैलस हिया कि नदी के किनार पर माल गड़ले बनी और जब एगो पेड़ लगा देले बिया और के उसे विदा करके मंगवा ली हमार जान छोड़ दिए सरपंच साहब। उ आवे पर तैयार नहीं थे। आदत से बाज नहीं बेटे ना आज के बाद एकदम ई सब कुछ ना होई। उ ना आई। ना उ ना कहती है कभी ना आई। फोन लगा तो तनी नगद लाल के रे लगा दे। हेलो बोला कि माल मिल बाबो कहां वाला नगद लाल आओ माल बरामद होई बाबो आओ सरपंच साहब बोलाई नहीं है। जी सरपंच साहब बोली माल मिल गई। माल तो मिल गइल हाँ बाकी मेहरारू ना लव काहे बाबा उ आवत नहीं के कहती है कि हम बाद में आई बानी ना हो बिहार से बहरी बिया। मालावा कहाँ बा। माल सरपंच साहब के बता देनी। अच्छा हाँ वो नदी के किनारे के एगो तुलसी जी के पेड़ लगैले बनम तो अच्छा मठिया के पीछे वही जे माल गाड़ल बा। अच्छा। हम भेजे तनी दोनों लइकन के हाँ। आ चल जा तू साथे अच्छा आ माल कबरवा के ले आबो आ देखो ओमे का बात आर मिलत कि ना सब और ओकरा बाद फिर इनकर हम क्लास लगाई अभी इनका के एजे रखम हम माल मिली है मेहरारू ना मिली। मिली मार दे पहले धान बटोर धान आई त कतना मेहरारू आई बड़ी सुंदर है। ठीक बा हम बुला देब को व्यवस्था कइल जाई जा पहले माल ले आबो समझ लो पहले जा तो बबुआ जो तो माल दिबे तो बाबा के भेजो बाबा ने जा तो का बात। अरे बाबा के हम धइले बानी माल ना मिली नु बाबा भाग्यम त हमार शिकायत ना होई मैं जवार में नाम बोलुआ एगो होई चोरी के चीज नहीं के बरामद होत 3 दिन खइला हमर पेट कैसे फटल नहीं कैसे सटक गइल। अरे तो हम देखते बानी कि के कपड़ा 3 दिन से बहुरा अनियत पहनले बा करी माल चल गइल दोनों माल चल गइल धन गइल। तो ठीक बा जाए अब माल बरामद कराबो उधर जहां तुलसी जी बाड़ी उधर से किन इसका बरवा के ले आबो पहला बिना तुमरा कोई नहीं बात। अरे आबो हम के दे तनी केरा के जूस भी है अभी मेहरारू ना मिलनु बाबा। चलो जान तनी बाबा जवार के बात बड़ुए जवार में नाम बा आ ऐसन कांड हो गइल बड़ुए आ तनी मनी डांटो तनी जाए दी बाबा हैं गलती सलती माफ करम हमरो देखावे के पड़ेला नु। अरे तो क्या हम समझैले रही एकदम पगलाई रहन सरपंच साहब बिया करे। ठीक बा सब आई नु। हाँ सब आज ली है सरपंच साहब देखी। तू कहां पीछे रहत अरे भाई खैला को दिन हो गइल बा चलो त देखो तनी रोको सामान सब चेक करो रुक जा देखो तनी
हाँ बाबा ई तो बा व्यवस्था करी कि कह दे बुला दे सरपंच मिल जाए साहब इनकर हाँ परिवार परिवार इनकर मिल जाए आई हाँ, को ये कहीं बा- का अपन आदत सुधार के रही हो बा सब चीज रोको ना देखत नहीं की गहना बन मोय रहे हो देखो सब सोना चांदी बढ़ई बा माल मिलते आवाज बदल जाता हे, माला मिल बाबा सरपंच से सब बा अंगूठिया मौगी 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 खोज बाबा और तो सब बा अंगूठिया लेके ए अंगूठिया कहो बैठो बिया करे गई सरपंच के ना पूछल बेहुदा आदमी आ काम बिगड़ गेल तो सरपंच बड़न हाथने सामान बाबा दी बोलन नु मेहरा दिवादी उहो मिली शांति से रह अंगूठिया में ना दिया अंगूठिया चढ़बे कपार पर कहियो ना बाबा जी सरपंच साहब इनको टाइम ले ली 2-4 दिन के आऊ हम सब कह देव सरपंच साहब मौगियों को बुला दी। बुला देव सरपंच साहब बुला दी। जरूर देश हो गई तो एक दिन में देखत नहीं कैसे कुत्ता तरन ना ये बियाह के बेजी समझावत रही। सरपंच ना रहा ना बियाह नु काटत रहो तो हड़बड़ी में कल ले बनी हम कहनी कि चल के सरपंच साहब से लिखवा पढ़वा के ये तो करो। होई ये होई ना खोजबा सरपंच के तो हड़बड़ी में कर ला हड़बड़ी के काम कर पाता पूछते रही तो ना बतौलन तू कहाँ के ही हो पूछत रही कहां से बताबो सी वो तो खुद आई भी बिना पता के इनका भी सरपंच साहब हम कहले रही कि चल के सरपंच साहब भी जे लिखा पड़ी 2-3 दिन के समय करो तो एकदम बेचैन रहन गई नहीं बाबा जी इनको तो गहना गुड़िया के निदान हो गई जी जी ना ना मैं अंगूठी नहीं देख ले दिनू फिर ड्रामा ना ना सरपंच बैठो ए हट मेरे पीछे बार-बार राइफल तन तड़े अंगूठिया बाबा। पहन के उचल गेल बिया सरपंच साहब ठीक बा अंगूठी आ इनकर मेहरारू हाँ हां मेहरारू 2-4 दिन के टाइम ले ली जी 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 आ इनका के बुला दी सब हम कह देव 2-4-5 दिन के समय में सब सरपंच साहब कह दे ठीक बा ठीक बड़े बियाह भइल बा सरपंच साहब सुहाग रत्न पता हो गइल बा मेहरारू जल्दी अरे बाग मर सुहाग दिन मनाइते आवतिया जय सरपंच साहब मठिया पर ढेर जजमान लोग आई बोलाई एगो 2-4 दिन टाइम के बुला दी बोला देव सरपंच साहब हमर मौगी देख लेनी नो गाने का बैग उठा भाई जैसे निकला चुपचाप जतन सरपंच साहब जतन हमर मौगी ना देबे बा हो अरे जा ना लेके गने लेके जा जाता नहीं है सरपंच साहब हमर मौगी दिवा दी मिल जाई जा तू अंगूठिया दूगो अरे वो पहले बिया मिल जाई सब मिल जा हां अरे गाड़ी ठीक बा। निकाल चल का पंचायती भइला अरे भाई सामान कुछ माल कुछ बरामद भ गइल बा वे अंगूठिया नहीं के मिलल आ मेहररुआ नहीं के मिलल आज भर मारल जा हां तनी से मार आज भर? बड़ी हां काल से तो होइबे करी लेकिन भाई मियाज में एथी हो गइल चारों तरफ खोजनी है पानी भाई हम लौकत नहीं थे कहां ए जे अकेला में बैठल बनी का करी धन तो गइल मालो गइल ना अरे मालवा निकाला ना मर्द लेके पहले पियल जाओ भाई भाई दारा लाए गाम नहीं करे ना ना गाम नहीं करे खाली सामान सामान मिल गइल बा हां आ मेरा नु अभी ना मिलल ना आ दूगो अंगूठिया नहीं के मिलल अच्छा सब मिल जाए पहले मारल जाओ दारू हां पहले दारू पियल जाओ ये सहारा बा बस आज पियल जाओ हई रही तो सब रही ले बने है ओरिजिनल हवा अपन बरा पियो देसी आ डालो द देसी है बाबू आ देसी बा दारू हां तो ठीक बा द लो टेंशन मत लो कोई गिलास निकल टेंशन। कोई गिलास निकल सब आज भाई पियल जे नु गिलास जान का करबो धारण मारो मालवा रात ढालो ना रात मत लेके भर तो ला तू ए रात भर पिए के